नमस्कार, सब जन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन से पूछना चाहत हूँ कि मोर पहला फिल्म जो आय रहिस हे, ओमा का का आप मन ला अच्छा नहीं लगिस? आप एक दो जन जो भी है, आके आप सवाल कर सकते हो, काबर कि जो आपके शिकायत रहिस ना, वो हम ये पिक्चर में करेन, जेकर नाम है लोक परलोक, वो आवत है 7 अगस्त के। अउ का आप मन के शिकायत दूर करे हन, का चीज हम अच्छा करे हन, वो आप मन ला देखे मिली 7 अगस्त के। तो मैं सवाल आप ही मन से करूं फिलहाल तो, कि का अच्छा नहीं लगिस? दीदी, आप देखे हो मोर पहला पिक्चर? हाँ भैया, बहुत अच्छा लगा, है ना। लोगों का काम है, कई लोग अच्छा बोलते हैं और कई लोग बुरा बोलते हैं। बहुत अच्छा लगिस धनेश भाई, और तोर सबो वीडियो ला हमन देखथन, लाइक करथन, कमेंट करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद। आप? मेरे को अच्छा लगा। आपका पिक्चर बहुत अच्छा था, मगर गाना बहुत ज्यादा था। ठीक, गाना बहुत ज्यादा था। ठीक, दीदी आप? बहुत अच्छा था भैया आपका पिक्चर। बहुत अच्छा रहिस भाई, बहुत अच्छा लगा। कोई तो शिकायत सुनाओ, काबर पिक्चर जब आय रहिस हे तो सब मोला जो दिखे रहिस हे सोशल मीडिया में, मोला दो चीज नजर आ रहिस हे मोर पहला पिक्चर के गलती, वो है गाना अउ कहानी ला लेके। सो हम दोनों आप मन के सब जो रहिस हे, दोनों शिकायत, वो हम पूरा कर चुके हैं। और रही बात, एक ट्रेलर यूट्यूब में डले हे, और ओमा हद से ज्यादा गाना दिखिस होही, स्टोरी कम दिखिस होही। कारण है कि हम ओला उसी हिसाब से डिजाइन करे रहेन, ताकि वो जानबूझ के क्रिटिसाइज होए। लोगन मन वहाँ फिर से बातचीत करे कि वही लव ड्रामा, वही फिर गाना, तमाशा। और जब क्रिटिसाइज होथे ना, तो बात ज्यादा से ज्यादा तक जल्दी पहुँचथे। काबर अब के टाइम ऐसे है कि भजन कीर्तन से ज्यादा लोगन मन पड़ोसी के झगड़ा देखे में ज्यादा इंटरेस्ट लेथे। तो वही हम तरीका अपनाए, अपन ट्रेलर ला जब रिलीज करेन तो वो क्रिटिसाइज होए करके, और वही होइस हे। आप मन ला यहाँ बुलाए के उद्देश्य ये है हमर कि ओकर पीछे के असली सच्चाई आप मन ला बतावन कि गाना है, लेकिन कम गाना है, सिचुएशनल गाना है, कंडीशनल गाना है, जो कि वो सिचुएशन में परफेक्ट बैठी जब आप फिल्म देखो तो। और रही बात कहानी के, तो ये कहानी के हीरो मैं नहीं हूँ। ये पिक्चर जो आवत है, जो 7 अगस्त को आवत है लोक परलोक, ये फिल्म के हीरो मैं नहीं हूँ। ये फिल्म के हीरो है एकर कहानी, एकर निर्देशक हमर तम्बी भाई, हमर निर्माता हमर अशोक तिवारी जी, अउ ये मन, ये जो बैठे हैं, ये यमराज, ये चित्रगुप्त भुला गे, कहाँ गए चित्रगुप्त? छुट्टी में, संडे है आज। लेखा जोखा करत ककरो जाते आए होते। तो आप मन से उम्मीद है कि आप मन 7 तारीख को जाहू और ये पिक्चर ला भर के मया दुलार दू। और कुछ शिकायत रही, बिल्कुल आप बोलू। आप मन के फिल्म में आप मन के मया दुलार से बने, आप मन के मया दुलार से हम बने हैं, मोर पूरा टीम बने हुए है। और आज जब वीडियो डाले हो ना, एक मन में डर रहिस हे कि आप मन आहू कि नहीं आहू, लेकिन आप आज इतना पब्लिक, आप मन ला देख के ना एकदम मन गदगद हो गए। का बोलूं, कैसे बोलूं, ऐसे होवत हे। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। एक बार फिर से सब बोलते हैं साथ में, जय जोहार, जय जोहार। पिक्चर कब आवत हे, जाना है कि नहीं? बहुत बहुत धन्यवाद। सब झन ला प्रणाम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। यही बोलहूँ कि 7 अगस्त को आत हे और आप मन के मया दुलार से आत हे, कारण कि इतना ज्यादा मया दुलार देव कि इतना सुंदर फिल्म आप मन बर लेके आहन। बस निवेदन करहूँ कि इतना ही, जैसे शुरू से मया दुलार देत आत हो, वैसे मोला अभी भी आप मन के साथ हो मया दुलार चाहिए, आप मन के आशीर्वाद चाहिए। तो 7 अगस्त को पिक्चर आत हे, देखे बर जरूर जाहू और खूब सारा मया दुलार दुहू ना। तो मिलथन 7 अगस्त को। जय छत्तीसगढ़, जय जोहार। एक बार जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। सबसे पहली आप मन से मैं निवेदन करत हवं कि बहुत बड़ी ऐसे पब्लिक हमन ला देखे बर मिलिस हवय, जैसे स्तंभ चौक में अउ एक बार आए रहेन आप मन के बीच में, वो दिन भी हमन ला महसूस होइस कि हमन ला चाहथे, हमन ला चाहथे, तेकर नाम से आथे। और जो अभी बोलिस हवय कि ये फिल्म में ऐसे तो कोई सीन नहीं कटे जैसे लगत हवय, रील ला देखे हन त, और वो काटे कि नहीं काटे, अच्छा नहीं लागिस होही तेला तो काटबे करही वो, है ना? तो एमा कोई दो मत के बात नहीं, अच्छा है। कैसे बेटा? माइक दे तो का, कहाँ है संचालन भाई? दे यार, बातचीत नहीं जमत हे हमन के दोनों झन के। भारत माता की जय जोहार, जय प्रणाम और सब जना बहुत बहुत प्रणाम। मितान, एक ठो मोला बोलन धरा। बोल। हम दोनों रहते हैं रायपुर में, हम दोनों रहते हैं रायपुर में, नाम है सेवक कका। हैं? हम दोनों रहते हैं रायपुर में, नाम है सेवक कका, नाम है हमारा। और हिंदुओं को नमस्ते और मुसलमान को सलाम हमारा। तो आप मन से गाड़ा गाड़ा जोहार हे और झारा झारा घला को जोहार हे ना मितान। नेवता हे गा? नेवता। ते फिल्म कौन तारीख के लगत हे? 7 तारीख। 7 अगस्त। अगस्त की। त आप मन देखे बर झन भुलाहा, जेमा ए लोग, ओ लोग के बात ला सीधा एमा लिखा हे, अउ देखे बर भी मिलही आप मन ला। देखना हे हमन ला लोक परलोक, 7 अगस्त तक आवत हे हमर पिक्चर लोक परलोक, ओला आप मन मया दुलार देवो। जो हमर छोटे छोटे हमर रील में जो देथो ना वीडियो में, वैसे मया दुलार यहू म देवो हमर लोक परलोक पिक्चर में। बहुत मजेदार पिक्चर हे एहा, एमे कॉमेडी हे, का का हे जी? कॉमेडी हे, झगड़ा लड़ाई हे, हर चीज, मारपीट भी हे यार। भैया, क्या होगा झगड़ा लड़ाई? और जब भी हमन ला रील में देखथन ना, ओतने प्रकार के में देखे मिलही। रियल रोल मोर कका के हे, रियल मोर कका के नाम हे। मोर नाम सेवक हे बुआ। ये संगवारी हमन के जैसे रील में रथे मोबाइल में, तैसने प्रकार के में हमन के हेवय। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय जोहार। कैसे आवाज हे, कैसे कम आवत हे कि थोड़ा आवाज ला दू झन बढ़िया कर देते, हमन के मन ह थोड़ा अच्छा लागही ना, हैं? जय जोहार।